की गोपाल कृष्ण भगवान की जय। पंढरीनाथ महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। बोलो भाई सब संतन की जय। ए राम ओ राम राजा रोमा। ए राम ओ राम राजा रोमा। राम राजा रोमा। राम राम राजा राम। आओ राम ओ राम राजा रोमा। हे राम ओ राम रघु रोमा। राम राम राजा रोमा। हे राम राम राजा राम। ए सबरीर बोर खागो। आहा। विभीषणेन राज देगो। शाबास, शाबास। आन राज देगो राजाल भगवान। हे राम राम राजा रोमा। आओ। हे राम राम राजा राम। ए सबरीर बोर खागो। ए। विभीषणेन राज देगो। शाबास, शाबास। आन राज देगो राजाल घनश्यामा। राम राम राजा रोमा। हा भाई। हे राम राम राजा राम। ए मीराबाईरो जेर पीदो। ए। सायरारो सुवाड़ो कीदो। शाबास, शाबास। आन काम कीदो राजो भगवान। हे राम राम राजा रोमा। आओ। हे राम राम राजा राम। ए मीराबाईरो जेर पीदो। शाबास। सायरारो सुवाड़ो कीदो। वा, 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 वा। आन काम कीदो राजो घनश्यामा। राम राम राजा रोमा। अरे भाई। हे राम राम राजा राम। ए दुर्बळेन जाग देगो। शाबास, शाबास। ए प्रल्हादेरी लाज राखो। वा, वा। खाम फोड़ो राजो भगवान। हे राम राम राजा रोमा। अरे भाई। हे राम राम राजा राम। आहा, करताणी केगे। हा। नामसंकीर्तन साधन पे सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। वा, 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 वा। आपणे पाप जर बाळेर विये, हा, जन्मेरो पाप। शाबास। बाळेर जर विये, वा। जेने केदिने नामसंकीर्तन साधन पे सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। हा। नाम जर लिदे तो जन्मेरो पाप बाळेर विये। शाबास। तो नाम लेणो लागेच, नाम लेणो लागेच। करताणी केगे। काई? जग जननी आदि भवानी, चराचरे वास करेवाळ याडी जगदंबी। वा। तोन कोटी कोटी प्रणाम छ। शाबास। सेवालाल महाराज। हा। समाजेम आयो करताणी जगदंबा याडीर वळख हमारे बंजारा समाजेन हुई। वेगी, वेगी। नी तो जगदंबी याडी कुण छ जको मालम कोनी वेतो, मालम कोनी वेतो। तोन भलावू पोवारारी मावा। जननी आदि भवानी, चराचरी वास करेवाळ आदिमा शक्ति। वा, वा, वा। तोन कोटी कोटी प्रणाम छ। शाबास। करताणी केगे। काई? तू जळी थळी काष्ठी पाताळी सेम भरताणी। हा। ये हमारे शरीर माई हवा रूपेती भरन उरगी। वा, वा, वा। करन तोन आदि सेमा भरन शिलक रेगी। वा। करन तोन आदि शक्ति कच, आदि शक्ति। तोन हाक मारू पंढरी पांडुरंगा बोला। तोन बोलावो बासरारी बोला। आन वेळा वेगी तो विनाले ना। ए विनावाळी माओ। आहा, सेरे कंठे वास करेवा। वा। वीणा लेताणी। हा। जेन माता सरस्वती। हा। देखो। वा। सरस्वती ई माता। शाबास। मंत्रारे जीभे न बेटी वेती। हा वा। लंकारो उद्ध्वस्त कोनी वेवाळो वेतो। कोनी वेतो महाराज। रामेन 14 वरस कोनी वेवाळो वेतो। हा वा। रामायण कोनी घडेवाळो वेतो, रामायण कोनी घडेवाळो वेतो। जेर बदलेर माया मारो जमाई शेषराव मोतीराम जाधव ओर सामती 21 रुपयार भेट आई, भेटी बद्दल धन्यवाद सर। तोन बलावो मा, ए, तोन बलावो आळंदीरी मा। मार्ग दावनी गेले आधी संत निधी दया पुढे। वा। वो मार्ग बताय करन आपण वो मार्गेती चालरे छा। शाबास। संत महात्मा मार्ग बतागे। हा। संत मार्ग काई केगे? काई? ये वाटेन आव। वा। मुंडा भगवान छ। छ रे छ। येर भेट तमेन वच। वच, वच। तारो भलो वच, तारो भलो वच। आप देखो, मनक्याने कोई वातेरो ज्ञान देवाळो जर वेगो तो गुरु रच। वा। पण वो गुरु कुणसो छ? हर वातेरो गुरु छ। चावच। आप देखो। हा। सतारपणी शिकेर जर वेर वरकन जर शिकेन गो तो सतारपणी तो सतार गुरु वच। हा। वेल्डिंग करेवाळे कन जर बेटो तो शिकेन बेटो तो वेल्डिंग करेवाळो उ गुरु वच। हा, हा। जत एखादी समजा मेकॅनिक रच। वा। वरेकन जर शिको तो उ मेकॅनिक बणगो म्हणजे वरो गुरु रच। हा वा। प्रत्येक कामेन गुरु लागच। मास्तर एकन शिकेन गो तो मास्तर गुरु वच। शाबास। भजन्या जर भजन बोले रो तो वन भजन्यान गुरुदेव जर पाठीशी रो। हा वा। तो उ कचकी शिकावाळो। हा, भजन साधच। आपणेन मार्गदर्शन देवाळो उ गुरु छ, वन बी। गुरु छ। करन केगे, गुरु विना सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी त्याचे। हा। अब मन जे ये टेजे पर या बोलरो छु। हा। मन जे ई भजन शिकायो, म शाळाम गो कोनी। हा, या भजन्याबद्दल विजय किशन जाधव, ओ हमार प्रेमी सामुती 51 रुपयार भेट आई, भेटीबद्दल धन्यवाद। म चालू विषय सुरुवात। तो म शाळाम गो कोनी, मारो भाई। वा। मन शाळा शिकायो, शाळा शिकाय रे बाद मन भजनेरो नाद लगायो। लगाडो, लगाडो। अन लगावाळो कुण? हा। मार मोटबापुरो छोरा, जेन कच मारो गुरु। वा, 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 वा। ज्ञानेश्वर महाराजेरो गुरु, वरो भाई कुण वेतो? कुण? नेवर्तीनाथ। वा। जो मारो भाई मारो गुरु छ, जेन बळीराम कच। वा। उ मन आज ये टेजेर उपर या। हा। हुबरेर अधिकार कच की ओरे वरती मन मळो करताणी ओरो नाम लेरो छु। वा, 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 वा। करताणी केगे, गुरु विना सापडे न सोय, धरावे ते पाय आधी त्याचे आधी। आधी। गुरु बिना कळेनी ज्ञान रे दो ज्ञान मानव जनमे मा। काही तारे ध्याने मा। भेटो रोम रोमे मा। ए गुरु बिना कळेनी रे ज्ञान रे दो ज्ञान मानव जनमे मा। अरे ते काही तारे ध्याने मा। भेटो रोम रोमे मा। आहा, का केरेचा? हाव। गुरु विना कळेनी ज्ञान रे दो ध्यान। हाव। मानव जन्मे मा। शाबास। केनी तरी तमेन जरा खांडी कळतो न विये तो जर कळान केतो विये। वा, वा, वा। बाबा रे। हाव। वाईट मार्गेन जो मत। हा बरं। ये मार्गेन गो तो तारो नुकसान छ। वा। सांभळन जर वागो तो तारो आचो विये, केवाळो गुरु रच गुरु। अरे। खरोखर। जेर बदलेरे माई कुण देनो, शेषराव? हा, शेषराव मोतीराम जाधव। हा, मारो जमाई। तांडेमाईर महिला मंडळ आणि पुरुष मंडळ, नवयुवक, कृपया कार्यक्रमेन सुरुवात वेगीच, आपण आजूबाजून कती न थांबता आणि मार केसर बापूर बाद आब हमारो महाराज तयारीन रेणू आणू। तम आब ये ले लेता। हा, बापू, 10 वाजगेच, आजूबाजूर लोक आवगेच, कृपया आपण येर भान रकाडणू, सहकार्य करो। आबाल आयोजको देणगी मारो जमाई गणेश हिरामन चव्हाण ओर सामती 21 रुपयार भेट आईच, भेटीबद्दल धन्यवाद छ। करताणी केरेचा, आपण 30 मिनिटरो टाइम छ। हाव। थोडा फार आजी लोक आवाळ छ, आये जना कार्यक्रम वेजवाळो छ, ई कार्यक्रम रातभरो रेजवाळो छ। गडबड करेती, घाई करेती, एकला काई वेगो, घाई घाईती भाई आयो भेनेन लेन। गजू, घाई घाईती भाई आयो भेनेन लेन। भाई आदार बाद भेनेरो उल्हास आवडा वेगो, आवडा उल्हास वेगो की मारो भाई मन लेन आयो। वाह। गडबडे गडबडे भेन काई कीदी, से काम तो आटप लीदी। वाह, वाह, वाह। पण नानक्या से छोरा रे लंगोटी जे रच नी पेरायर। हा वा। वो वेगवेगळी टांगेम घाले रे, एकी टांगेम दोई टांगे घाल दिनी, छोरार पेट दाटगो। वाह, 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 वाह। आन घाई घाई मा। वाह। छोरा लागो आलडायन। शाबास। चोरा बाई सरीको गाम र, ओती एक काई को नॉर्मल डॉक्टर र। वाह। डॉक्टर देख लीदो। हाव। येन तो बीमारी काई छेनी कलागो, येर पेट कलागो जाम वेगोच। शाबास। केती घाई घाई मा वो दोई टांगे दोई दिवडी घालेर एकडीच घाल दिनी। हाव, एकी टांगेम घाल दिनी। जना, हाव, डॉक्टर एन केलागो, भाई केलागो, 200 रुपया लागच। वाह। येर बीमारी म हटावचू। शाबास। 200 रुपया लेला बापू केलागो, मातर येर रोणो बंद कर, रोणो बंद कर। जना डॉक्टर लंगोटीन चीर नाको। हाव। पेट मोकळो वेगो। हाव। छोरा रोयरो बंद वेगो। वाह, सोपा। करताणी केरेचा, गडबड करेर छेनी, घाई करो मत, घाई करेती काई वच। एक माटी हातगामेती नांदडेन जारो, हा, वारेंग आपर्या हुबो वेरो। वाह। गाडी आरीच करताणी काई को गाडीन 15 मिनिट बाकीच, चा पिणो भेजावच कलागो मारो। शाबास। 15 मिनिट आगडी आवगी। वाह। येर हातेम गिलास गरमो गरमो चायारो र। शाबास, शाबास। गाडी आवगीन गाडी जावच कलागो। हाव। घाई घाईती चाया पीदो। हाव। तातो तातो माई चलोगो। वाह। कळजो भुजागो, जागे मरगो। शाबास रे वाघ। जेर सारू केरेचा, गडबड घाई काईच करेर छे। हाव। जवडा विये वसो वच, कमी जादा वर न पर। वाह। करताणी केरेचा, गुरु म्हणजे साबणेरी खान। आहा। ई मनक्यारे मेले समान। वाह, वाह, वाह। ये बोलो मनक्यारो ज्ञान। अरे काई तारे ध्याने देवा भेटो रोम रोमे मारा। गुरु म्हणजे पारब्रह्म। देव कत छ? हा। अबे भी देखो। हाव। 60 हात वावडी उंड, वोमा निर्मळ पाणी, सूर्य उपरेती वावडीम देखो। दिका जावच। हेट बुडकान दिकावच। हावनी। सूर्य कत दिकावच? बुडकान। बुडकान। हाव। अन गोडे अतरा पाणीर उपरेन रे कांजी। गदळो पाणी रे रे। गदळो। हाव। अन उपरेन कांजी। वा। वो सूर्या देखरे तो दिकायो काई? दिकाय नी, दिकाय नी। भगवान सेमा छ। हा बर। 60 हात पाणीरे माई बुडकान सूर्या दिकारो। वा। पण गोडे अतरा पाणी गदळो वेतो सूर्या दिकारो कोनी, का दिकायो कोनी? पाणी गदळो। जेरो अंतःकरण गदळो छ। हाव। वोन कळेनी। हाव। 60 हात पाणी उंडो छ, वोमा सूर्या दिकाय म्हणजे जेरो आत्मा निर्मळ छ। हा बा। भगवानेरो वास वोत रच, वोत। रच। मनक्या गुरुदेव पारसेर खान छ। छ, छ। ई मनक्या लोखंडे समान छ। वा, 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 वा। आणि मनक्या एक बार येना पारसेर जर काई को पारसेर स्पर्श वेगो। हाव। काई वच? लोखंडेरो सोनो बनच। वो सोनो वेजावच लोखंडेरो। वा। पण सोनेर भायम लोखंड जावच, लोखंड। जावीच। आणि आज भी देखो, आपलो एकांदी अनपढ जरी वियो, हाव। आणि आमदारेर सोबतेम रात दाड फरो। वा। ओरो वजन रिये कोनी? रच, रच। लोक वोन मानिये कोनी? मानच रे। आमदारे सोबत फररोच। हा, उ काय आमदारे सोबत हिंडरोच। उ काय साधारण छ काय कच? उ काय साधा छ काय? हाव। अरे वेदू घरेती भिकारी रेद। हाव रे। अनपढ रेद मात्र आमदारे सोबत रेद नी। वा। वजन वच, वरो वजन। वेजाव। करतानी केरेचा की गजानन, मनक्यारो पारसे सरीको जरी विये, हा। लोखंडेन जर करता आपण विया वोन पारस जर लागो तो सोनं वच, वोर भाव सोने नाही वच, सोने नाही। वेजाव। करतानी केरेचा की संत महात्मा केगे। हा, या भजनेबद्दल सौभाग्यवती कौशल्याबाई गोपीनाथ राठोड व हमार भेने सामुती हम सारा छेनी। 21 रुपयार भेट आई, भेटीबद्दल धन्यवाद व चालू विषय सुरुवात। टाइम वेगो कस। करतानी केरेचा की म काई केरो छू, आबाल दी तीन उदाहरण दिनो तरी कळेनी। पण टाइम तो हा, का कळेनी? की आता आबा आजी पब्लिक I कोनी। हम केरेचा सुरुवात वेद समाज आयदा पब्लिक आवच आणि बाहेर गामेर भजन्या मंडळी छ आणि उंदेन मार्ग दे काही देर छ। सांभळी, उंदेना कुणसे मार्गेन जार छ, ई विषय म बोलोच कोणती। ठीक छ। आणो लाग रे बापू तोना आणो लाग।